ये जो आपके सामने इमेज आया है क्लास 7 की दुआ है। इसके मैं अल्फाज मायनी और इस दुआ की एक्सप्लेनेशन मैं पहले सेंड कर चुकी हूँ। अब आपको इसके सवाल जवाब हैं और अल्फाज मायनी हैं, ये करने हैं अपने एक्सरसाइज बुक में। तो please do your work in your exercise book. Question number 1, हिन नज़म में कंहिं खां दुआ घुरी वई आहे? जवाब, हिन नज़म में अल्लाह ताला खां दुआ घुरी वई आहे। क्वेश्चन नंबर 2, हिन नज़म में कहिड़ी दुआ घुरी वई आहे? जवाब, हिन नज़म में शाह अल्लाह ताला खां सीधी वाट ते हलण जी दुआ घुरी आहे। अल्फाज मायनी इन जुमलन वाला कॉलम बनाएंगे। लफ्ज़ मायनी और जुमलों का कॉलम बनाएं। लफ्ज़ के कॉलम में खालिक, करीम, अजीम, वाट, चाह, सिख और साणे। मीनिंग है खालिक की मीनिंग खालिक है, करीम की मीनिंग करीम करम करने वाला, खालिक अल्लाह ताला है, अजीम अज़मत वाला, वाट यानी रास्ता, चाह मतलब लगन या उल्फत, सिख मोहब्बत और साणी वतन। जुमला, अल्लाह ताला असां सभिनी जो ख़ालिक़ आहे, अल्लाह ताला करीम आहे, अल्लाह ताला जी ज़ात अज़ीम आहे। सीधी वाट ते हलण जी कोशिशि करणु घुरिजे। लिखण ऐं पढ़ण सां चाह रखणु सुठी ॻाल्हि आहे। पंहिंजी वतन सां सिख लाज़मी आहे। असांखे पंहिंजी साणी सां वफ़ादारी करणु घुरिजे। जी, ये जुमले और दुआ क्वेश्चन आंसर अपनी बुक्स में कॉपी डाउन कीजिए। जी, ये इमेज आपके सामने है, इसको कॉपी डाउन कीजिए।